एक गांव के मायने एक आदमी को नाम हो दानचंद। अब नाम तो दानचंद, दान रिप्या ही को करे कोनी। अब देखो नाम तो चोखो कढायो, पण रिप्या ही को दान कोनी करे। न गांव का कांई बिने सोरी भाषा के मांय दानू कहर बतळाता। अब गांव का बस किराए करी गंगा जी हरिद्वार नहार आबा की खातर। अब बस 52 सीटर बस ही और प्रेमी सज्जनों, एक सीट खाली रहगी। गांव का सोचे रे सीट खाली जासी, आपणा दाना ने ले चालां। दाना ने बोले, रे चाल दाना, गंगा जी नुवा ल्यावां। दानू नटगो, बोल्यो, ना भाई रे, मने चंगा रे कठौती में गंगा। आपणे तो बरसात बरसे ने म्हे तो इणी गंगा जी को ही पाणी समझां। और थांके नहीं समझ में आ री है, गांव का के तो समझा दी। बोल्यो, कियां? कि सागर से बादल बने, बादल से वर्षा हो गई, वर्षा से नदियां चली, फिर सागर में ही मिल गई। ओ बोल्यो, चक्र चाल रियो है। गंगा जी मूं पाणी भाप बणर उठे, बादल बणे, बादलां बरसात हुवे, और बरसात के मायने मैं सागेड़ो नहाऊं। आ ल्यो गंगा जी। ना गांव का बोले, रे थारे पीसा कोनी लागे, किरायो कोनी लागे थारे कनूं, सीट खाली जा रही है जो चल चाल। जणा दानू बोले, जणा क्यों कोनी चालां? बैठा लियो, आगली सीट पर बैठ्यो, गेला ने कोनी बैठ्यो। आ कही भाई फोकट में जा रही है तो गेला ने पड़्यो रूं। एकदम ड्राइवर सीट के फ्रंट में बैठ्यो गाडो। अब गंगा जी में गया, गांव का न्हार्या, हर हर गंगे, हर हर गंगे। न्हार बारे निकले रे बे पंडा, बारे निकलता ही कहवे, ले भाई यजमान, गंगा में स्नान कर्यो है, कोई दान दक्षिणा कर। न कोई 500 देवे, कोई 1100 देवे, कोई 100 देवे, आपकी श्रद्धा अनुसार बे पंडा ने देवे। दानू ऊबो ऊबो देखे, अरे तेरा भला हो जाए, देख आंका राम निकल्या रे, न्हाबा का ही रिप्या दे। अब देवे तो बैर जीव दोरो बीको होवे। हाँ, धूज नी छूट री बीके। दानू मन में विचार कर्यो, आपां कोनी न्हावां। अठे न्हाया ने रे पंडा रिप्या लेसी, तो कांई करां? फेर मन में विचार कर्यो, रे तेरा भला हो जाए, 500 किलोमीटर आयगा और बिना न्हाया जास्यां, आ गंगा जी कठीने चालू हुई है, हैं? हाँ, आए मैं कहूं। तो दानू मन में विचार कर्यो के अठे तो है पंडा रिप्या ले, गंगा जी, गंगा जी सगळी एक, ये थोड़ा आगा जार न्हा ल्यां। अब प्रेमी सज्जनों, गंगा के किनारे किनारे चाल्यो, आगे चालता चालता मुर्दा घाट आयगो। बठे एक ही पंडो कोनी हो जठे मुर्दां ने बुआया करे ने। बठे जार खाटो सो प्रेमी सज्जनों गंगा के मायने प्रवेश कर्यो, ऊपर भगवान देख रियो। भगवान मन में विचार कर्यो रे देख, रिप्या ऊं दानू डरतो। भाई पंडा ने नहीं देणा पड़े, ई खातर वो मुर्दा घाट पर आर न्हायो है। जणा भगवान कांई कर्यो, पंडा को रूप बणाए और प्रेमी सज्जनों सामने प्रकट होगो। कुण के? दाना के। वो जियां ही बारे निकल्यो, चुबकी लगार निकलता ही भगवान प्रकट होगा पंडा को रूप धारण करके, ब्राह्मण को रूप, और कहवा लाग्यो, ले भाई यजमान, गंगा में स्नान कर्यो है, दक्षिणा दे। दानू मन में विचार कर्यो रे, चारूं मेर देख र बड़्या हा, ओ कुण सी पेड़ी तळे लुकेड़ो रेगो भाई? कोई बात कोनी। दानू बोल्यो, देख अठे मेरे कन रिप्यो पीसो टक्को एक ही नहीं है, मैं तो इयां ही गांव का सागे ले रह्या है, सगळो खर्चो गांव का के निमित्त है, अठे तो मेरे कन है कोनी। अरे म्हाळा गाम में आ जाजे, तने एक टेम खाए जत्तो चून दे देसूं आटो। वो तो भगवान हो। बोल्यो, ठीक है भाई यजमान, कणा भ्रमण के ऊपर आवांला तो तेरा गांव में जरूर आवांला, तेरे घरां, और एक टेम खाबा जत्तो आटो थारे कनूं लेवांला। इयां कहर भगवान तो अंतर्ध्यान होगो। अठीनो दानू भाग्यो जो आयगो गांव का के बीच में। आर राजी हो रियो और बाळ झड़ खावे गांव का के बीच में, भाई सगळा देख ले भाई मैं न्हा लियो। गांव का पूछे, रे दाना न्हा लियो? बोले, हो। अरे पंडा ने दान दक्षिणा? हो। बोले, सो सलटायो काम। मन ही मन में राजी हो रियो कि ओ आणी को कोनी री, आटो लागणी को कोनी। आटा ही खातर 500 किलोमीटर कुण आवे? पाछा गाम आयगा। प्रेमी सज्जनों, छह एक मना को आटो देर भगवान मन में विचार कर्यो रे भई आपणा भगत ने बतलावां। जको आपां ने एक टेम खाए जतो आटा की बात कर गियो। भगवान बो ही पंडा को रूप बणार दानाला गांव के मायने प्रगट हुयो। अब प्रेमी सज्जनों, दानू बैठो बैठो रोटी खाए चौक के बीच में, अर भगवान जद बो पंडो बणेड़ो आतो दिख्यो जणा जाणगो, यान का भूल्या कोनी करे छोरो, कोई न क्यूं कियोड़ो वने। जियां ही बो पंडो दिख्यो और दिखता ही आपकी घराली ने कहबा लाग्यो, ये बो पंडो तो आईगो। जणा बा घराली कियो, बोले, पंडो? कुण सो पंडो? बोले, गंगा जी के मांय नहायो जणा एक टेम खाबा जतो चून देबा की बात कर रहा हो, मैं आटो देबा की। तो बोले, दे दियो? बोले, ना, वो आयो और कियां आयो 500 किलोमीटर चलार। अब तो लियो ही जाणे। बोले, इने इयां ही काढसूं सैली सैली बाटे ही। अब तो बोले, कांई करस्यो? बा थाली तो सरका दी रसोई में पाछी। अर दानू देखो ओढ़ धोती अर चौक के मांय लांबा ताण दिया। अर घराली ने बोल्यो, तू बारियां घालबो चालू कर दे, रोबो चालू कर दे। अर बामण जठे कोई मर जाए ने सुतक लाग जाए, बठे पाणी कोनी पिया करे, चून तो बहुत आगे की बात है। सुतक लाग्यां बाद में बामण जीमे कोनी। तो ओ पाछो उठ जैसी। अब दानू चौक के मांय ओढ़ धोती सोयगो, भगवान पूग्यो पंडो बणेड़ो। जणा अब लुगाई ने बेहूदो रोज कठूं आवे भाई, बिने तो ठा जीवतो है। पण बापड़ी झूठा साचा करया ठुसक लिया। भगवान आतो ही, कांई बात हो भाई, कियां रो री है? जणा दाना के घराली कहे, कांई ठा कांई हो, रोटी जीमता ही ए तो मर गया। जणा भगवान कहबा लाग्यो, तू लुगाई की जात है, मैं ब्राह्मण का खोळिया में जलम लियो है। अब तो बोल्यो, मैं ईंको दाग दूग दिरार, बोल्यो, मोसर मासर करार पछी जास्यूं। दानू सूतो सूतो सुणे, रे तेरा भला हो जाए, ओ पंडो तो माड़ो, ओ कहे दाग दिरार जास्यूं। मैं तो सोचो सुणता ही भाग जासी के भाई मरगो जणा पाछो भाग जाई। अर ओ तो कहे दाग दिरार जास्यूं, जणा दानू भी करड़ो बहुत, बोले तू दिराई दे तो दाग चाहे चून, तो लियो ही जाणे तो मेरे कनूं। हाँ, हाँ। अब भगवान ब्राह्मण बणेड़ा गांव कानी जार बोल्यो, रे भाई थांकालो दानू मरगो। गांव का बोल्यो, हैं? म्हांकालो दानू यां ऊबकड़ी मरबालो हो ही कोनी। तो बोले, मरिया गाडा थोड़ी जूपे। गांव का आया, दाना ने बांध लियो। दाना ने बांधर प्रेमी सज्जनों घरां बारे निकलगा, अठे बोल बठे हेर कर्यो। बा लुगाई मन में विचार कर्यो, रे तेरा भला हो जाए, देख जीवतो बळसी। लुगाई ने ठा हो जिद्दीगारो है। बीचला बासा पर पुग्या जणा लुगाई के लूं भागी। अरे चंदा को मुंडो दिखाओ रे एक बार, पाछड़ी को मिलाण करा दियो रे, या रे को दियो। जब भाग गई बी बीचला बासा के अंदर बो चादरो थोड़ो सो ऊंचो कर कान में कहे, अरे बळे क्यों है, दे दे चून। बो बोल्यो, सुण तू मेरी बात, बो पंडो गियो कोनी। दानू कहे पंडो गियो कोनी? बा लुगाई बोली, कठे ही कोनी गियो, बासते आली हांडी पकड़ मेली है। हाँ तो बोले, तू चादरा ने पाछो सही कर अर घरां चाल, पकड़्या ही रेबा दे। बापड़ी पाछी आयगी। अब गांव की लुगायां भेळी हो मेली जको दाना आली लुगाई ठुसक लिया करे। बिने पकड़े। देख, सगळी ऊपरला का हाथ में या मना करे, बोली रे ज्या, या करे। अब बिने ठा रे बोली कांई रे ज्या, हूँ जीवतो है। पण कह दे कुण ने बापड़ी के भाई जीवतो है। कियां तो पोल खुल जाए। गांव की लुगायां झूठा, आजो, आजो, आंख ल्यो, आंख, बा बठीनूं पकड़े रे, बा बठीनूं पकड़े रे। बिने ठा रे कांई हो रियो है, देखो दे। ले जार मुसाणा के मांय प्रेमी सज्जनों लकड़ां के मांय दे दियो। भगवान मन में विचार कर्यो रे, ओ बळसी, ओ बळसी, ओ जिद्दीगार बळसी, गाडो आदमी है। जणा भगवान देखो, पकड़ बावड़े और बारे काढ़्यो और आपको चतुर्भुज रूप बिने दिखायो। बोलो, मेरा दर्शन हजार हजार साल की भक्ति करे जकां ने कोनी मिले। औरां की तो मैं भक्ति हूं ही राजी कोनी, जा तेरी तो ई गाडाई सूं ही राजी हूं। तू आज की गाडाई करी है ने, ईसूं ही राजी हूं। मांग कांई मांगे। दाना ने भगवान कहे, बहुत खुश हूं मैं तेरी गाढ़ाई सूं, मांग ले कांई मांगे। जणा दानो कहे, बोल्यो, मने क्यूं ही कोनी चाहिए, तू चून मत ले। मने थारे कनूं क्यूं ही कोनी चाहिए, तू चून मत ले भाईड़ा। तो कहने को मतलब है कि जोड़ जोड़ धन भेळो करे है, नहीं खर्चे, नहीं दान करे, तेरा 1 मिनट का नहीं है भरोसा, और वर्षों का सामान करे। तो दूसरा चरण में कहवे, बचपन सारो गमा दियो बचपन सारो गमा दियो, मिल बच्चों की टोली में। जद बैरण तेरे चढ़गी जवानी, झळ निकली रे जाण्यूं होली में। जद बैरण थारे चढ़गी जवानी, झळ निकली जाण्यूं होली में। रे बूढ़ा हो गया दांत टूटगा। ओ बूढ़ा हो गया दांत टूट गया। रे बूढ़ा हो गया दांत टूटगा। अब सार नहीं थारी बोली में, छे घर काने थारो लागे, खाट घाल दी पोळी में। ओ जी छे घर काने थारो लागे, खाट घाल दी पोळी में। अरे भाई बंधु तेरो कुटुंब कबीलो, भाई बंधु तेरो कुटुंब कबीलो, मतलब की मनवार करे, 1 मिनट का कोनी रे भरोसा, बरसों का सामान करे।